मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अरे बाप रे बाप, कोई इधर माइक टेबलेट सेल दे हो छोड़ छोड़ा आगे से ठोक दला से रे। अरे रे लगला रे, अरे पकड़ रे छोड़ ठोक भागल जाते रे। ये कैसे हो गई हो? ओ कादा हाके के रहे नालू रहो, कजो पानी रहे भी दूर हो। लागता फर्स्ट बार चल लिया। कादा हाके के रहे नालू रहो, कजो पानी रहे भी दूर हो। जब मरले धीरे कगलो देहिया में ठेक, जब मरले धीरे कगलो देहिया में ठेक, बीचे सड़क पे पटो कदेले बा। हया चके में लगे के रोक देले बा, साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले बा। हया चके में लगे के रोक देले बा, साइकिलिया वाली छोड़ी हमें ठोक देले बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रहे घमंडे में पूरा बड़ा पूरा हो, दहिया पगीरल बा फूटल बा मुड़ हो। यही कारण गोर के भइल मशहूर हो, भागे चिड़ैया जैसे भागल बा पूरा हो। रहे घमंडे में पूरा बड़ा पूरा हो, दहिया पगीरल बा फूटल बा मुड़ हो। यही कारण गोर के भइल मशहूर हो, चिड़ैया जैसे बादल बा पूरा हो। दर्द होला पोर पोर गिरे नाहे नासिलोर, दर्द होला पोर पोर गिरे नाहे नासिलोर। हंस के गलियों में कोटा ले बा, हर चक्के में आगे के रोक देले बा, साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले बा। हर चक्के में आगे के रोक देले बा, साइकिलिया वाली छोड़ी हमें ठोक देले बा। मिठू मिसाइल बातमानी गोरो के राहे रे ओकर जवानी। खेसब देखलस राहुल राजा धानी, सुबोध मनी सनही पिएला पानी। तो धारा ये चुस्सा को राइतारा मिठू मिसाइल बातमानी, गजब के राहे रे ओकर जवानी। खेल सब देखलस राहुल राजा धानी, सुबोध अनिल नहीं पिएला पानी। आ भेट भइल रल भल मन गइल बा पिघल, भेट भइल रल भल मन गइल बा पिघल। अरे दिला पमुच दिले बा, हया चक्के में आगे के रोक देले बा, साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले बा। हया चक्के में आगे के रोक देले बा, साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले बा। अरे जाए तो भइयो ना, अरे जाए ना दे ना, अरे जाए ना दे रे, चिल्ले नु बानी बिहान फटाई नु दोनों भाई मिल के कच्चे चीज बैठा दिया। ठीक है ओके। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।